रायपुर के बात करथन, तो यहाँ बहुत सारे लोग मन बाहर से आके रथे, है ना, जो मन छत्तीसगढ़ी नहीं जाने। ठीक है, तभो आप मन छत्तीसगढ़ी बनाथा? मोला ये बात से कोई फर्क नहीं पड़े कि देखने वाला कोन हे, कि मोला सिर्फ ये बात से फर्क पड़थे कि छत्तीसगढ़िया आदमी मया करे यार। बाकी अंते के आदमी मोला गारी बके, मैं ज़्यादा खुश हूँ। मैं तो ये बोलता हूँ कि छत्तीसगढ़ में वो माहौल देखना चाहता हूँ कि चार आदमी अइसना छत्तीसगढ़ी में खलखला खलखला के हाँसे, अइसना गोठियाएं कि तीर में खड़े आदमी लजा जाए। ओकर बाद समझ में आही, अरे, महतारी भाखा का इज्जत होथे कहिके। जे दिन तोर कस, मोर कस, हमर कस बहुत आदमी, जेमन एयरपोर्ट म खड़े होके, जेमन स्टारबक्स के भीतरी में छत्तीसगढ़ी गोठियाथन ना, तो आसपास के आदमी देखथे, हमला बड़ा अच्छा लागथे। छत्तीसगढ़ी ले जौन गरीब गुजरा के भाषा बना के राखे गए हे, ओही हे दृष्टिकोण से आज भी कई झन के दाई ददा दिखथे, तेकर से अपन लइका करा हिंदी में गोठियाथे, है ना? हिंदियो सिखाओ, छत्तीसगढ़ी सिखाओ, अंग्रेजी सिखाओ, स्पेनिश सिखाओ, फ्रेंच सिखाओ, छत्तीसगढ़ी सिखाए जो पड़ही ना भाई, महतारी भाखा है।